जन शरीर बा केहू के अमानत हो आ फिर केहू लौटा ली ए पर केहू को अधिकार ना हो। जैसे सुनिए बबुआ से ये बुढ़ापा में बाबा के प्यार लगता आई अपने कहतर जे हमर दुकान देखबू नु अब का जाने कर क्वेश्चन बा अनुभव तो हमरा यह बुझाता जे जेंगा एगो गौरई सरी जाली जबकि कई पता नहीं के जाई चारगा हो एकर मुड़ी दूसरे हो और ओकर मुड़ी थुथुर खानी हो एकरा के आपन के बुझे के जाय त ना बाउर मत बनिया वो हमार बबुए हवन देवर कुछ कह दिला तो भौजाई के दुख ना माने के रह गल कि देवर के रहन खराब हो जाए तो तू का करबू अब ओकर जा ना देखे ओकरा के पका के आ लहसुन प्याज दे के थुर दो उनका थुथुरवा थुरा जाई नु फिर छकल कर बंद हो जाए। विजय बहादुर बाबू बड़ी सुंदर विजय बाबा हमारे कलाकार हैं और हमने के एगो धरोहर हैं हमने के आदर्श हैं बड़ी आदमी मान सम्मान देला ई उतना ना देत हो जितना हमरा द्वारा मिलेला और शायद अपना कोनो चेला को उतना ना मानस जितना हमरा के मानेला और जहां भी गइल बानी पहले मान सम्मान विजय चौबे के ओकरा बाद मान सम्मान विजेंद्र गिरी के ना तो यह चनावे जेल हो डीएम परमिशन दे दलस की विजेंद्र गिरी जेल के अंदर जाएंगे आज कार्यक्रम विजेंद्र गिरी का होगा तो कहने की विजय बाबा रौरो चली आई बाबा गहनी फोर्स बाबा के बहरी बैठा दिले सन कि आपका एंट्री नहीं है। हम जब पहुंचते तो महाराज जी बैठल बनी एगो पनरोहित होंगे काहे अंदर ना गनिया का आते पुलिस ने खस जाए दी हमको यहाँ नहीं आई हमके आप लोग क्यों नहीं अंदर जाने देते हैं तो डीएम का आदेश से आपके लिए हमके डीएम का आदेश से हमारे लिए तब मेरा आदेश है कि मेरे पिता हैं इनको जाना सबसे जरूरी है। ये समझ लो तू हमारी इतिहास पहले पता करो विजेंद्र गिरी नाम के कर हो ठीक नो ओकर बाद तू बोला गाउत रहियो एगो ध्यान दो ए जे हमारा अवधेश भैया बैठल बानी भाई कुर्ता जौन तार पसंद करता अरे ओकर घर कहाँ बा पहले ओकरा से पूछो जे हमरा देह पर कौन कुर्ता के रंग निमन लागी उजर सिवावो लाल सिवावो पियर सिवावो लेकिन है सियर मारवा मत सिवावो हाँ माने ओकरा के देखते हुए ना तो देखो नु रुदल बबुआ एक बेर राधे श्याम रसिया चल गए नोवेल्टी टेलर बड़े मीरगंज में आ जिला भर के वीआईपी लोग को जी कपड़ा सियाला तो कहले कि एक तो हमारे लिए सूट सीच दीजिएगा कलश की कपड़ा लाइए तो मीरगंज बाड़ा बाबू के दुकान में वीआईपी जाके कहले कपड़ा निकालिए तो पहले नॉर्मले कपड़ा लोग निकाले ला निकालत गए तो राधे श्याम रसिया कहता जब हम 500 रुपया मीटर के अंडरवियर पहनी ले तो बुझ गए कि ओहो राधे श्याम रसिया होगा भाई वो कपड़ा ढल कलश के 5000 मीटर बा 11000 मीटर बा कौन ले बोला जब कपड़ा लेके गए नोवेल्टी में तो कहता कितनो महंगा सिवाई बा तारा देह पन्नी में नहीं और कहते गिरी बाबा के कपड़ा आप सीते हैं हमारा महंगा अच्छा नहीं लगेगा अब तो तू कितनो 50,000 रुपया मीटर ले तारा पन्नीमा ना लगी काहे जानता रहो काहे एक तो पिंजाड़ा में सूगा पोसा ले सो वो कहने के जब धोवे लालो नु तो घेटिया देखियो नु देखिए नु घेटिया रोआ झड़ जाला तगीत के भावा करी अमानती हो
जिनकी लीज पर पावे जिनकी लीज पर पावे अरे बतिया के माना मर प्लीज जिनकी निज पर बतिया के माना मर प्लीज जिनकी लीज पर अभी लिखनी है तहर बतिया सुन के कि बहुआ हमार सुनिए तो कहीं कोई है जिनकी के मान माती लीज जिनकी लीज पर लीज लीज राम रतने धन पायो जय हो राजेश बाबू की जय हो कुछ दिन खातिर मिलल बाबा रेंट पर कुछ दिन खातिर मिलल बाबा रेंट पर ऊपर से अइला साइन लेके एग्रीमेंट पर ऊपर से लेके साइन अइला एग्रीमेंट पर राखो जगह के तनी दोसरा के चीज जिनकी लीज पर पावे रखो न जुदा के तनी दोसरा के चीज जिनकी लीज पर पावे बतिया के माना मर प्लीज जिनकी लीज पर बतिया के माना मर प्लीज जिनकी लीज पर पावे कथक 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 पियवा के थाती हो चुनरी चुनरी के जहाँ बाजे
बिगड़ी डिजाइन चुनरी के जहावाजे बिगड़ी डिजाइन बाबा विजेंद्र वही दिन कदी साई बाबा विजेंद्र वही दिन मार दी है थाई सोनू सागे दिल के सोनू सागे दिल के लगावत हली जिनकी निज बर्बाद जीवन लीज पर बावे अरे मोर बतिया के माना ना प्लीज जिंदगी लीज पर बतिया के माना मोर प्लीज जिंदगी लीज पर बावे चली भगवान